हेलो, नमस्ते, प्रणाम। का हाल बा? कैसन बनी जा? रउआ सबके स्वागत बाटे विश्व शक्ति फिल्म्स में। रउआ सब के बीच एक बार फिर से हम आ चुकल बानी एक नए दमदार अपडेट के साथ। अगर रउआ सब चैनल पर नया बानी जा तो चैनल के सब्सक्राइब कर लीजा और बेल आइकन के दबा लीजा। और रउआ सबसे अनुरोध बा कि वीडियो के लास्ट तक जरूर देखम जा। तो चली जा, वीडियो के आगे बढ़ावत नहीं जा। रउआ सबके बता देवल चाहतनी, आज सुबह 6:30 बजे SRK म्यूजिक यूट्यूब चैनल से एक बहुत ही सुंदर प्यारा लोकगीत रिलीज हो चुकल बा। जवन गीत के बोल बा नथुनिया ए राजा जी, जेकरा के अपन मधुर आवाज से गईले बड़े गायक और अभिनेता प्रमोद प्रेमी यादव जी, और गीत के लिखले बड़े कृष्णा बेदर्दी जी, और म्यूजिक से सजेले बड़े आर्यन शर्मा जी। अगर रउआ सभी अभी तक ये गीत के नहीं जा सुन ले तो जाई जा SRK म्यूजिक यूट्यूब चैनल सर्च करी जा और गीत के भरपूर आनंद लीजा और अपन अपन प्यार हमके कमेंट बॉक्स में दी जा और बताई जाए कि गाना कैसन लागल। तब तक खातिर हम मिलत नहीं जा अगला वीडियो में। ऐसे ही हमारे वीडियो पर बनल रहे खातिर रउआ सबके दिल से धन्यवाद करतनी। तब मिलत नहीं जा अगला वीडियो में। जय हो भोजपुरिया समाज।